जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन एकदम बढ़िया हो। तो आज हरे दशहरा संगवारी हो, विजयदशमी, अउ आज से नवरात्रि पूरा खत्म हो गे। अउ हमन ह तो ए टाइम कहीं भी नहीं गे पायन, काबर कि आप मन ह जानत हो काबर नहीं गे पायन तेला। अउ माता रानी के मतलब कि दर्शन भी नहीं कर पाए हो संगवारी हो ए टाइम। अउ तीन जगह बैठे रहिस हे हमर गांव में, तो अभी ठंडा होवत हे अउ ना तो सब कोई वही साइड गे हेवय, आवाज़ भी आवत हे। तो मैं ह जाहूँ छत, अउ छत से दिखत बनही त मैं देखहूँ। तो चलो व्लॉग में बने रहा आप मन ह। तो संगवारी हो, फाइनली जेन चीज़ मैं सोचत रहे हो वो चीज़ हो गे, मतलब हमर कमरा के रंग कलर बदल गे संगवारी हो। तेला आप मन ह चलो आगे देखा वीडियो में, ओकर बाद मिलथव। तो पूरा ये वाला ड्रेसिंग अउ वो वाला ड्रेसिंग पूरा निकले संगवारी हो बाहर में, अउ कुछ भी सामान अंदर में नहीं है, अभी पूरा खाली हवय। तो मैं तैयार भी अच्छा से नहीं हो पाया हूँ। बाकी आज साड़ी पहनूँ ऐसे कहिके सोचत रहे हूँ, लेकिन रूम अच्छा नहीं जमीचे तहन फिर मतलब मन ही नहीं करीचे, तो नहीं पहन पाया हूँ आज। तो चलो व्लॉग में बने रहो, जावत हूँ मैं ह ऊपर। पहली पी लेथे संगवारी हो नारियल पानी। तो ये वाले रूम में ना पूरा यहाँ दे सब्बो सामान इहें रखा हवय, देख सकत हो एदे, एदे। ओ पति देव ह ना आज जमाना नहीं है, मतलब जमाना नहीं है ऐसे कहिदिस ना, तेकर नाम से जमीच नहीं है, नहीं तो जम जरितिस अभी ले, मतलब दोपहर में खाली रहे होता जमा डरते। तो चलो नारियल पानी पी लेता हूँ। तो संगवारी हो, एक बार आप मन ला बता रहे हूँ कि छोटे वाले नारियल में बहुत ज़्यादा पानी रहिथे ऐसे करके, तो एकदम सच में बहुत ज़्यादा पानी रहिथे संगवारी हो। जब ले मैं बोले हो ना, तब ले छोटे वाला लाथे तो बहुत सारा पानी रहिथे एमा। अउ मीठा भी। अउ ना कई के बार ना देखनी भूरा कलर हो जरिथे ना, मतलब कि लाथे त, अउ तेन एकदम अजीब टाइप के स्वाद आथे। अउ जेन हरा हरा रहिथे ना, तेन थोड़ा मीठा मीठा अउ अच्छा लगथे। तो चलो चल देता हूँ ऊपर। अब बीच में देखो 1 मिनट में कितना गर्मी हो गए। चलो ऊपर जाके पीता हूँ बैठ के। चलो देखथन ऊपर से दिखथे क्या नहीं। बहुत गर्मी है लेकिन बहुत ज़्यादा। दिख सकथे शायद। का होगे सिया, का होगे? कोन पानी में बूड़ गे? दुर्गा माता हा। दुर्गा माता। अउ देखे ल गे रहे? हाँ, कि दे। अउ के ठो दुर्गा माता रहिस हे? तीन कि दे। तीन ठा। तीन ठो। तो ऐसी कहाँ जावे हो? गाड़ी में। ओइसने डूबिस हे? कैसे डूबिस हे, मैं बता। एती आके बता, एती आके बता। ऐसने बुड़िस हे? अच्छा। हाँ, अउ काय बाजत रहिस हे? बाजा। बाजा बाजत रहिस हे? हे। ए। नहीं ना। दूरे। अरे चाबी दे बड़े मम्मी ले। एक चाबी दे बड़े मम्मी, चाबी दे। वाह, वाह, वाह। ये अपन दोस्त ल मारत हस? हाँ, ऐसी आ, नहीं, नहीं, ऐसे में रोटी देवे? ओ, ले, ले। अरे, ये रहा, चाबी दे दे बड़े मम्मी ले। दे चाबी ला। बड़े पापा दिस ना। काकर चाबी ओ हा? पापा के, बड़े पापा के कि रे। आने पापा के थे, आने माँ के थे। वैसे के थे? पापा, हाँ। आने दादी, आने दादा, आने बुआ, हाँ, ऐसे करत रहिथे आपको। आई। आन ला देखते। संगवारी हो, फाइनली हमर रूम में कलर होने जावत हेवय, अउ आप मन गैस करू कि कौन सा कलर होवत होही करके। तो ना पूरा एला पुट्टी करही अभी निकाल के, अउ पूरा सामान ला दे खाली करत हव मैं हा। सब सामान ला, सब साड़ी वाड़ी ला हटाए लग गे संगवारी हो। ओकर बाद होही एती सब सामान पड़े हेवय, सब ला हटावत हव। ओकर बाद होही पेंट फाइनली। तो ये अभी ऐसे लुक हेवय, अभी के, अउ पेंट होए के बाद आप मन ला दिखाहूँ। संगवारी हो, देख सकत हव, यहाँ पूरा रूम के सामान मन आ चुके हेवय। ये दे पूरा साड़ी वाड़ी मन ह, पूरा जितना भी सामान रहिस, सब ला निकाल के लाए हन। ये दे पूरा ये दे रखा हे, मोटरा सोटरा बंधा के। अउ वो वाला रूम ला दिखावत हव, पूरा खाली करत हन। अउ एती बर देख सकत हव, पूरा खाली हो गए हेवय। आवाज गुंजत हव, सामान नहीं हे ता ना। हाँ। अउ ये पूरा खाली हो गए हे, खाली हे पूरा। अउ पेंट होही। चलो, एला निकालो। हाँ, गिराबे मत एको ठन ला, सब ला हटार के ले। दिहू मन ला हटारे लागी, हटार, हाँ। चल ठीक, मैं अब्बड़ अकन हटारे हूँ। पूरा फूल गए दादरे। बंद करना थोड़ा। बंद कर दे, बंद कर। ए सिया, इधर आ तो, जल्दी आ, जल्दी आ, इधर, इधर, इधर आ, वीडियो बना रही हूँ। चल, अब बता, क्या बोल रही थी? क्या बोल रही थी? क्या बोल रही थी? पापा कहाँ गए? दादा? हाँ? दादी कहाँ है? वो कौन है? इसका क्या नाम है सिया? क्या नाम है इसका? पकड़ी है उसका। ये क्या है? ये क्या है? क्या है? क्या है वो? नोनी कहाँ है? नोनी, नोनी कहाँ है? जल्दी बता। नहीं, नहीं, उसको नहीं निकालते। दिखा। संगवारी हो, देख सकत हो, ओती पूरा पुट्टी होइस हेवय, अउ अभी काम कुछ इतना हो हेवय, देख सकत हो। अभी प्राइमर लगे हे ए साइड, ये दे एक कोट, अब लगही पेंट। तो अभी सुखाए नहीं करके ना, खाना खाए ल गे हेवय, जेन पेंट कर रही तेन हा, तो फिर बाद में कंप्लीट हो जाही थोड़ा देर बाद। देखो। अउ ये कलर है ना, पूरा सुखा लेथे त आथे भाई हो। या। तब पता चलथे। हाँ, बिना सूखे बहुत नीचे। मोर ख्याल से ऊपर में एक एक कोट लगही। हाँ, ऊपर में एक एक कोट मोटा बनेगा। संगवारी हो, देख सकत हव, हमर रूम के हाल कुछ ऐसे हे, मतलब डबल कोट हो चुके हवे ए दे, अउ अभी सूखे नहीं हे, तेकर नाम से हरय, अउ पता नहीं कलर आही कि नहीं आही। अउ ए दिल अभी देखो संगवारी हो, मस्त, अउ कलर नहीं आही तो तीसरा कोट भी होही, खैर आही ऐसे करके तो बोले हवे, अब देखथन आथे कि नहीं तेला। तो चलो बने रहो व्लॉग में आज के। तो संगवारी हो, आज मैं बनावत हूँ खीर अउ पूड़ी। बहुत दिन हो गए रहिस हे कुछ नहीं बनाए रहे, मतलब कि नवरात्रि में कुछ नहीं बनाए रहे हूँ, इच्छा ही नहीं करत रहिस हे तो नहीं बनाए रहे हूँ संगवारी हो। थोड़ा बहुत आज इच्छा करिस हे तब बना ही देता हूँ, ऐसे करके मैं बनावत हवा। अब गर्मी भी इतना ज़्यादा तेज है, अक्टूबर आ गए है तब भी से एकदम गर्मी है संगवारी हो। देख सकत हो कितना पसीना निकलत है। अब पता नहीं जिंदगी भर यही गर्मी रही लगथे मोला इसने ही। अउ बाकी मैं हा खीर बनावत हव, अउ बहुत सारा चीज़ ला मैं बनाबे नहीं करत हव, काबर कि मोला मन ही नहीं हो, बिल्कुल भी मन नहीं हो कुछ खाए के, तो फिर बनाए के भी मन नहीं लगे, नहीं तो मैं एक से एक बनावत रहूँ, अपन जानत हव, है ना। तो फिर वही कारण से नहीं बनाते। बाकी एती बर खीर चढ़ चुके हेबे, है ना। अउ मैं संगवारी हो चावल ला ना धो के ओला घी में भूंजथव अउ ना ओमा डालथव काजू अउ बादाम, उहू ला भूंजथव घीच में, ओकर बाद पीस देथव तो कुछ ऐसे दिखत हे, देख सकत हव। अब एला मैं हा डालहूँ एमे खीर में, एकदम टेस्टी बनथे, एकदम जबरदस्त। ट्राई करहू आप मन जरूर से। चलो तो बन जाही, ओकर बाद मिलता हूँ आप मन से। तो संगवारी हो, अभी खीर बन चुके हे, रेडी हो चुके हे, देख सकत हो, ये कितना सुंदर दिखत हे बे। अउ एती बर आटा ला भी मैं हा सान के रख चुके हव, ये दे। अब एमा लोई बना देत हव जल्दी से, अउ 6:30 हो चुके हे बे अभी। ओकर बाद दाल चावल ला रखहूँ संगवारी हो, तो चलो ब्लॉग में बने रहो। अउ आज तो संगवारी हो, जगह लोई टोर डरे हव, अब तेल ला गरम करहूँ, तुरंत तुरंत बेलहूँ, ओकर बाद सेकहूँ। तो संगवारी हो, देख सकत हो, फूल गे पूड़ी ह। सब नहीं फूलिस हे, लेकिन आधा ह फूलिस जरूर हेवय। ये दे। तो संगवारी हो, देख सकत हो, पूरा पूड़ी बन चुके हे भाई। एती भी बने हे, आधा फूले हे, आधा नहीं फूले हे। पहली बार इसने होवत हे, नहीं तो मोर सब पूड़ी फूले हे। पता नहीं काबर नी फूलिस हे, आप मन बताओ। वैसे तो मैं अच्छा से सान के भी रखे रहे हव, ओकर बाद मैं तुरंत तुरंत भी डाले हव बेल बेल के, है ना, आप मन देखे हो। और तेल भी गरम रहिस हे, पता नहीं थोड़ा गिल्ला हो गे रिहिस का, ओकर नाम से हो सकथे, पता नहीं। तो चलो, ये मतलब समेट लेत हव और दाल ला रख देत हव, चावल ला भी रख देत हव, काबर कि टाइम होने वाला है वैसे का नाम से। तो चलो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, खाना पीना बन चुके हे, तो चलो आप मन ला दिखावत हव मैं हा अपन रूम के हाल ला कि अभी का होवत हवय। मतलब कि पेंट होए त कइसने कलर के होए, तेला आप मन ला दिखावत हव। वैसे तो आप मन ला गेस करे ल बोले रहे हव, करे हव कि नहीं, ये वीडियो जाए के बाद पता चलही मोला, है ना। तो देखथन, चलो आप मन ला दिखात हव, मतलब टना। संगवारी हो, वाइट कलर करवाए हव, white colour, white, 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 white. ये देखो, अभी ना तीन कोट चढ़े प्राइमर के, ओकर बाद दो बार पेंट के, अउ आप मन ला दिखावत हव। पूरा तरीका से सूखे नहीं है संगवारी हो, तो ये लाइन लाइन दिखत हे, वो कवर तो हो जाही बोले, अब देखथन होथे कि नहीं। अगर कवर नहीं होही ना तो फिर चौथा कोट करवाए ले लागही, मतलब कि सफेद कलर के पेंट तीन बार हो जाही और प्राइमर करके चार हो जाही। तो देखथन, अभी पूरा तरीका से सूखे नहीं है। बाकी वाइट अच्छा संगवारी हो, ऐसे ना नीला कलर रहा ना तो बहुत ज़्यादा ना डल दिखाए रूम हा। और मोर अतना सुंदर बेड, देवाला बेड हा उभरत नहीं रहिस हा। और तो देखो, और आप मतलब मोर रूम के मेकओवर दिखने वाला है कि मैं कैसे सजाता हूँ अपन रूम ला, ठीक है। तो आप मतलब देखे मजा आही आगे आगे। चलो, तो गर्मी बहुत ज़्यादा है, ये जगह ब्लॉग ला भी समाप्त करत हूँ और आगे क्लिप आही ना तो मैं डाल दूँ, ठीक है। चलो संगवारी हो, हमर गांव में रावण ला मारत मारत 8:30 बज चुके रहिस हे, तो फिर पतिदेव आइस हे तब ओकर पूजा करे हन, काबर कि ऐसे बोले जाथे कि रावण मार के आए हे राम हा, ऐसे करके तो पूजा करे जाथे, ऐसे करके। तो पूजा करत रहेन संगवारी, पिछले टाइम नहीं कर पाए रहेन, रीज़न रहिस हे नहीं करे के, है ना। और बाकी ए दरी करे हवन पूजा, और हो गे संगवारी हो, बस आज के लिए इतना ही। नवरात्रि भी सिरा गे, और पाँव परे बर भुला गे रहत, पाँव परे हूँ। तो चलो, इस जगह समाप्त करत हूँ आज के ब्लॉग ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय बाय।